पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। माता पार्वती की जय। गौरी गणेश भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। स्थान देवता की जय। आवे कान्हा नी मैं थक गई आं सीआं पार। आवे सतगुरु आ। नी मैं थक गई आं सीआं पार। आवे कान्हा। नी मैं थक गई आं सीआं पार। मैनू तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। ओए आवे सतगुरु आ। नी मैं थक गई आं सीआं पार। आवे सतगुरु आ। नी मैं थक गई आं। पार। श्री राधे, हरि बोल। जय हो। हरि बोल। अक्खियां दे विच रातां लंघियां, हो जाए नित सवेरा। अक्खियां दे विच रातां लंघियां, हो जाए नित सवेरा। भुल्ल भुलेखे मुरली वाले, पा कमली वल फेरा। भुल्ल भुलेखे मुरली वाले, पा कमली वल फेरा। चमक किते पुन्नेआं देआ चंदा, कर दे दूर हनेरा। आवे कान्हा। नी मैं थक गईयां ओसियां पा। आवे कान्हा। नी मैं थक गईयां ओसियां पा। मैनूं तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ। मैनूं तेरे मिलन दा चाऽ, तेरे मिलन दा चाऽ। आवे कान्हा। नी मैं थक गईयां ओसियां पा। आवे सतगुरु आ। नी मैं थक गईयां ओसियां पा। हरि बोल। श्री राधे। विच उड़ीकां मुकदी जावां, काल तौले आ। विच उड़ीकां मुकदी जावां, काल तौले आ। का नाम। ਨੀ ਮੈਂ ਥੱਕ ਗਈ ਆਂ ਓ ਸੀਆਂ ਪਾ। ਆਵੇ ਸਤਿਗੁਰੂ ਆ। ਨੀ ਮੈਂ ਥੱਕ ਗਈ ਆਂ ਓ ਸੀਆਂ ਪਾ। ਮੈਨੂੰ ਤੇਰੇ ਮਿਲਣ ਦਾ ਚਾਅ। ਤੇਰੇ ਮਿਲਣ ਦਾ ਚਾਅ। ਆਵੇ ਕਾਨਾ। ਨੀ ਮੈਂ ਥੱਕ ਗਈ ਆਂ ਓ ਸੀਆਂ ਪਾ। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। श्री राधे। ਜੇ ਪਾਪਣ ਦੇ ਮੱਥੇ ਨੀ ਲੱਗਣਾ, ਸੁਪਨੇ ਵਿੱਚ ਤੂੰ ਆ ਜਾ। ਜੇ ਪਾਪਣ ਦੇ ਮੱਥੇ ਨੀ ਲੱਗਣਾ, ਸੁਪਨੇ ਵਿੱਚ ਤੂੰ ਆ ਜਾ। ਜੇ ਪਾਪਣ ਦੇ ਮੱਥੇ ਨੀ ਲੱਗਣਾ, ਸੁਪਨੇ ਵਿੱਚ ਤੂੰ ਆ ਜਾ। ਜੇ ਪਾਪਣ ਦੇ ਮੱਥੇ ਨੀ ਲੱਗਣਾ, ਸੁਪਨੇ ਵਿੱਚ ਤੂੰ ਆ ਜਾ। ਹੱਸਣ ਦਾ ਮੈਨੂੰ ਚਾਅ ਨਾ ਕੋਈ, ਰੋਣਾ ਹੀ ਸਿਖਲਾ ਜਾ। ਹੱਸਣ ਦਾ ਮੈਨੂੰ ਚਾਅ ਨਾ ਕੋਈ, ਰੋਣਾ ਹੀ ਸਿਖਲਾ ਜਾ। ਆਵੇ ਕਾਨਾ। ਮੈਂ ਥੱਕ ਗਈ ਆਂ ਓ ਸੀਆਂ ਪਾ। ਓਏ ਆਵੇ ਕਾਨਾ। ਮੈਂ ਥੱਕ ਗਈ ਆਂ ਓ ਸੀਆਂ ਪਾ। ਮੈਨੂੰ ਤੇਰੇ ਮਿਲਣ ਦਾ ਚਾਅ। ਤੇਰੇ ਮਿਲਣ ਦਾ ਚਾਅ। ਤੇਰੇ ਮਿਲਣ ਦਾ ਚਾਅ। ਤੇਰੇ ਮਿਲਣ ਦਾ ਚਾਅ। ਆਵੇ ਕਾਨਾ। ਮੈਂ ਥੱਕ ਗਈ ਆਂ ਓ ਸੀਆਂ ਪਾ। ਆਵੇ ਮੋਹਿਨਾ। ਮੈਂ ਥੱਕ ਗਈ ਆਂ ਓ ਸੀਆਂ ਪਾ। हरि बोल, श्री राधे, जय हो। बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह। सोच के चल मन वे, बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह। सोच के चल मन वे, बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह। सोच के चल मन वे। बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह। सोच के चल मन वे। जे हरि मिलन दा चाऽ। सोच के चल मन वे। जे राम मिलन दा चाऽ। सोच के चल मन वे। बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह। सोच के चल मन वे। जय हो। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। राम दे पुजारी ते गलियां च रुलदे, गलियां च रुलदे। राम दे पुजारी ते गलियां च रुलदे, गलियां च रुलदे। प्रेम दे पुजारी ते गलियां च रुलदे, गलियां च रुलदे। प्रेम दे पुजारी ते गलियां च रुलदे, गलियां च रुलदे। बैरी बन जांदे न अपने ही कुल दे, अपने ही कुल दे। बैरी बन जांदे न अपने ही कुल दे, अपने ही कुल दे। कोई प्रेम वाली गल्ल तू सुना, कोई प्रेम वाली गल्ल तू सुना। सोच के चल मन वे। बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह। सोच के चल मन वे। बड़ा औखा प्रभु प्रेम वाला राह। सोच के चल मन वे। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। जय हो। ना जाने प्रेम विच होश भुल जावेगा, होश भुल जावेगा। ना जाने प्रेम विच होश भुल जावेगा, होश भुल जावेगा। होके मार मार के तू जिंद नूं रुलावेगा, जिंद नूं रुलावेगा। होके मार मार के तू जय राम, जय जय राम। श्री राम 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 जय राम, जय जय राम। जय सिया राम बोलो, जय हनुमान। जय सिया राम बोलो, जय सिया राम। जय सिया राम बोलो, जय हनुमान। जय सिया राम बोलो, जय सिया राम। जय सिया राम बोलो, जय हनुमान। जय सिया राम बोलो, जय हनुमान। जय सिया राम बोलो, जय हनुमान। जय सिया राम बोलो, जय सिया राम। जय सिया राम बोलो, जय हनुमान। जय सिया राम बोलो, जय हनुमान। सिया राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। सिया राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। सिया राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। जय सिया राम बोलो, जय हनुमान। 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 सिया राम जय राम, जय जय राम। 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 जय सिया राम बोलो, जय हनुमान। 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 सिया राम जय राम, जय जय राम। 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 बोलो हरि। जय जय राम। सिया राम जय राम, जय जय राम। सिया राम जय राम, जय जय राम। जय सिया राम बोलो, जय हनुमान। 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 सिया राम जय राम, जय जय राम। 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 जय सिया राम बोलो, जय हनुमान। जय सिया राम बोलो, जय हनुमान। सिया राम जय राम, जय जय राम। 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 जय सिया राम बोलो, जय हनुमान। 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 सिया राम जय राम, जय जय राम। सिया राम जय राम, जय जय राम। सिया राम जय राम, जय हनुमान। सिया राम जय राम, जय जय राम। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा, हो गईयां, हो गईयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गईयां बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गईयां, हो गईयां बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम। दा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन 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 नहीं लगदा। हो गया, हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। जय हो। ताड़ी मारिए। हरि बोल। जय हो। फिरनी आं मैं कल्लम कुल्ली। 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 लोकी मैनू कहंदे झल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। हो गया, हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। जय हो। ताड़ी मारिए। मोहन मेरे कहाँ छुप गए हो? मोहन मेरे कहाँ छुप गए हो? एह् इक गोपी दा भाव। गोपी अंदर किन्ना प्यार ऐ कृष्ण दे प्रति। जिस नाल प्यार ऐ, गोपी आखा दी ऐ, अगर ओह् सामने नेईं होवे ते दुनिया दे जिन्ने मर्जी सुख होन, ओह् सब बेकार ने। जेह्दे नाल कुसा दा प्यार ऐ, जिस नाल कुसा दा प्यार ऐ, ओह् सामने नेईं ऐ, ते दुनिया दे सब सुख बेकार, सब बेकार। मोहन मेरे कहाँ छुप गए हो? मोहन मेरे कहाँ छुप गए हो? इतने बेरहम क्यों हो गए हो? इतने बेरहम क्यों हो गए हो? मोहन मेरे कहाँ छुप गए हो? मोहन मेरे कहाँ छुप गए हो? इतने बेरहम क्यों हो गए हो? इतने बेरहम क्यों हो गए हो? हो गईयां, हो गईयां, हो गईयां बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गईयां बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। हो गईयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गईयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हरि बोल। हरि बोल, जय हो। जय हो। हरि बोल, जय हो। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। रट सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। रटूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन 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 नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। लौकी मैनूं कैंह्दे चली। लौकी मैनूं कैंह्दे चली। हो गईयां, हो गईयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गईयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। शंकर भगवान। जय। शंकर भगवान और माता भवानी के चरणों में कोटि कोटि प्रणाम। शंकर भगवान माता पार्वती को कहते हैं, उमा, जहाँ सुमति वहाँ संपत्ति नाना, ते जहाँ कुमति वहाँ विपति न दाना। श्री राम जय राम जय जय राम। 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 आखदे भगवान दे इक भगत केवट होए, किश्ती चलाने आह्ले। जिस समें भगवान गी 14 साल दा बनवास होई गेआ, तो भगवान राम, माता जानकी और लक्ष्मण तीनों बनवास गी जा रहे। एह् आत्मा जदुआं दी परमात्मा कोलू अलग होई दी ऐ, पिंजरे च कैद ऐ। एह् करला दी ऐ कि मिगी मेरा स्वामी मिले, मिगी मेरा भगवान मिले, मिगी मेरा रब मिले। सुखी नहीं है। सुखी एह् उस दिन होनी ऐ जिस दिन इस पिंजरे च मुक्त होई जा, इसी अपना सतगुरु दे चरण मिली जान। इक गुरु भगत ने अपने गुरु दे प्रति आखे दा, हे तन मेरा चश्मा होवे, ते मैं मुर्शद वेखना रज्जां। मुर्शद होंदा सतगुरु। सुल्तान बाहू आखा दे, खरे किन्ना उस गुरु दा प्यार। आखा दा लोकें दियां ते दो दो अक्खां न, पर कदे मेरा शरीर गै इक चश्मा बनी जाए, अक्ख बनी जाए, पूरा शरीर। मैं कुछ नहीं दिक्खां, मैं अपना रब दिक्खां, अपना सतगुरु दिक्खां, अपना मुर्शद दिक्खां। कैली कि ओह् बोलदा ऐ ते ओह्दे विचों बोलने कन्नै मिगी शांति मिलदी, मेरी रूह गी ठंड मिलदी। उसी दिक्खां ते मिगी परमात्मा दे दर्शन होंदे। जे मी सतगुरु गी दिक्खां ते ओह्दे च मिगी रब लभदा ऐ। जे ओह् बोलदा ते मेरी रूह गी शांति मिलदी। एह् तन मेरा चश्मा होवे, ते मैं मुर्शद वेखना रज्जां। लूं लूं दे मुंढ लख लख चश्मा, ते मैं इक खोलां इक कज्जां। आखा दा जिन्ने मेरे शरीर दे रोम, इन्नियां मेरियां अक्खां होई जान, बस अपना सतगुरु दिखदा रहां। मेरा सतगुरु गै मेरा परमात्मा, मेरा सतगुरु गै मेरा रब ऐ। रब गै मेरे सतगुरु दा चोला पाइयै मिगी कोझी गी, मिगी बदसूरत गी, मिगी पापना गी तारना ऐ। कोझी होंदी बदसूरत, मैं बदसूरत, सच्चे गै मैं कोझी ही, बदसूरत, पापन। पर मेरा मुर्शद इन्ना दयालु हू, मेरा सतगुरु इन्ना कृपालु हू, जिन मिगी कोझी गी गले लाया, जिन मिगी बदसूरत गी अपना बनाया। लूं लूं दे मुंढ लख लख चश्मा। आखा दे द'ऊं अक्खें कन्नै मेरा रज्ज नहीं होआ, तुगी दिक्खनी ऐ। मेरे जिन्ने शरीर च रोम न, इन्नी अक्खां होई जान, इक बंद होवे ते दूई खु'ल्ली रवे, तुगी दिखदा रवां। आहा, इ'यै गोपियें दा भाव ऐ। प्रेमी दा भाव गै ऐसा होंदा। कोई बी प्रेमी होग, कोई बी प्रेमी होग, उसदा भाव गै ऐसा। कल तुस सुना दे हे कि बुल्ला शाह इक एड्डे अमीर घरा दा, कैह्ली उत्थै जाइयै मंझां नुहालदा हा कि गुरु दे दर्शनें लेई, सिर्फ मिगी गुरु दा दीदार होई जाए। गुरु बिच रब्बी नूर होंदा, रब्बी नूर। गुरु दे दर्शन होई जान ते बंदा सचमुच गै बंदे दा सारा पाप खत्म होई जंदा। गुरु दे दर्शन कन्नै, गुरु दे दर्शनें कन्नै बंदे दे अंदर पाप रौंह्दे गै। एह् मेरा अनुभव ऐ, क्योंकि गुरु पाक पवित्र रब ऐ। मिगी कोजी गी बदसूरत गी गले लान आए दा होग, मैं जेह्ड़ा इत्थै गंदगी फरोला नी आं, मिगी ओह् समझान आए दा ऐ। पर मैं ऐसी बदसूरत आं, मैं ओह्दी गल्ल नहीं मन्नना। इतना डिठिया मैनू सबर ना आवे, ते मैं होर कित वल भज्जां। आखा दा पूरे शरीर च अक्खां निकली जान, तां भी मेरा रज्ज नहीं होआ दा उसी दिक्खी दिक्खी। कक्ख नहीं दिक्खना तेरे सिवा, तेरे सिवा भी जित्थे दिक्खां उत्थे दुख न, छड़े दुख। सिर्फ तुगी दिक्खने च शांति मिलदी ऐ, तुगी दिक्खने च नंद मिलदा ऐ, तुगी दिक्खने च मजा मिलदा ऐ। अज्ज कथा भी इ'यै चली केवट। मुर्शिद दा दीदार है बाहू, ते मैनू लख करोड़ां हज्जां। अक्खियां नेईं रज्जियां तेरा करके दीदार सोहणिया। अक्खियां, तुस नहीं बोलदे हो, तुसें पापी गै रौह्ना। धोवो पाप अपने। अक्खियां नेईं तेरा करे। एह् केह्ड़े दाल दी बोला दे ओ? फिर मिगी ओह् दिल्ली आह्ली बुड्ढी चेता आई जानी। इक बोलो। अद्धियां बोला दियां, अद्धियां दाढ़ कटाई दी है। अक्खियां नेईं रज्जियां तेरा करके। आहा, बोलो। तेरे चन्न जे मुख देवां सब कुछ। हून मजा आया। तेरे चन्न जे देवां सब कुछ। तूं तां पुन्नेआं दा चन्न लगदा, तेरी इत्थे ओथे। तूं तां पुन्नेआं दा चन्न लगदा, तेरी अक्खियां नेईं, तेरा करे। कड्ढो आवाज थोड़ी जेही, बैटरी डाउन होई गेदी ऐ। मैं ते कर्मां दी मारी ने तेरा दर खड़काया। मैं ते कर्मां दी मारी ने तेरा दर खड़काया। तेरियां तूं जाने आसां रब तैनूं चाह्या ऐ। तेरियां तूं जाने आसां रब तैनूं चाह्या ऐ। अक्खियां नेईं रज्जियां तेरा करके दीदार सोह्नेआ। तेरे दर बिना थां कोई ना, किते देईं ना विसार सोह्नेआ। तेरे दर बिना थां कोई ना, किते देईं ना विसार सोह्नेआ। हुण पाईं ना विछोड़ा तूं करके करार सोह्नेआ। हुण पाईं ना विछोड़ा तूं करके करार सोह्नेआ। लोकी तीरथां ते जांदे ने, साडा रब दिलां विच वसदा। लोकी तीरथां ते जांदे ने, साडा रब दिलां विच वसदा। तुस भी रब दा नां लै करो। जे तुस भी रब दा नां लैंदे ते थुआड़े उप्पर भी कोई चादर दिंदा। चलो, दिक्खो, कंबल आई गेआ नी मेरे। तुस सड़ा दे होंदे ओ, पेदे उप्पर कंबल ते साढ़े उप्पर कोई खिंद भी है नहीं। इन्ना फर्क होंदा। संत भगवान ते नहीं होंदे, पर उ'आं भगवान कोलों अलग बने होंदे, दुनिया कोलों अलग होंदे। तां गै भगवान ने उ'नेंगी दुनिया कोलों बक्खरा बठाए दा। केवट भगवान दा भगत। सुनो कथा हुण। केवट दा प्यार कैसा हा भगवान कन्नै, ऐसा प्यार होना चाहिए। केवट राम गी भगवान मनदा, सारे राम गी भगवान नहीं मनदे। रावण जे राम गी गालां कढदे, एह् थोड़े कि भगवान औंदा ते फिर सारे गै लोक भगवान गी भगवान मनदे। कृष्ण गी दुर्योधन ग्वाला आखदा। कोई बिरले बिरले लोक होंदे जेह्ड़े भगवान गी पहचानदे, बिरले लोक जेह्ड़े पहचानदे, ओह् इस भव सागर च पार होई जंदे। संत गी ते भगवान गी पहचानना ज्ञान दी अक्खी कन्नै। ओह् अक्ख गै बक्खरी होंदी। जे इ'नें अक्खें कन्नै पनछोंदा ते भगवान ने गीता बिच अर्जुन गी नेईं आखना कि हे अर्जुन, आ मैं तुझे दिव्य चक्षु देता हूं। चक्षु होंदी अक्ख। आ तुझे दिव्य चक्षु देता हूं। इन अक्खें कन्नै तू मिगी नेईं पहचानी सकदा। आ तुगी मैं ओह् अक्ख देआं जेह्दे कन्नै तू मिगी पहचाने कि मैं कौन। इ'यां गै गुरुदेव अपने शिष्य गी ऐसी अक्ख देई ओड़दे न कि जेह्दे कन्नै ओह् उस मालक गी जानी लैंदा। ते गुरु बगैरा ओह् लभदा बी हैनी। हैनी लभदा। ऐ कोल ऐ, ऐ बिल्कुल लागे ऐ ओह्, पर गुरु बगैरा नहीं लभदा। धन्यवाद सतगुरु दा कि जिन्न ऐसी अक्खा पर पर्दा लाया, अपना आप दस्सी ओड़ेआ, अपने आप कन्नै मलाई ओड़ेआ। एह् गुरु ने मलाया। है ते चीज कोल, पर आपूं नहीं लभदी। ओह् मेहर करे ते केवट भगवान गी भगवान मनदा। घर बड़ी गरीबी, बड़ी गरीबी, टुट्टी दी नाव, टुट्टी दी किश्ती। गंगा दे विच किश्ती चलांदा केवट, लोकें दियां नमियां किश्तियां संगारी दियां। जेह्ड़े पैसे आह्ले लोक पार जंदे ते ओह् नमियें किश्तियें पर बौंह्दे। केवट दी टुट्टी दी किश्ती जेह्दे उप्पर मेरे जे मुफ्तखोर बौंह्दे। साधु संतें गी पार लांदा, कोई देई ओड़े कराया ते खरा, नेईं देवे ते तां बी कोई। रब दा भजन करने आह्ला बंदे गी पैह्ले रब सबर दिंदा, संतोष। संतोष बड़ा बड्डा सुख ऐ महाराज। जित्थे परमात्मा ने सानू रखे दा ऐ, उत्थे खुश रहो। परमात्मा, तू बड़ा अच्छा रखे दा। तल्ला तू लाने गी देआ दा, रुट्टी तू खाने गी देआ दा। खरे मेरे च इन्नी गै अकल होवे, तू जित्थे मिगी रखे दा ऐ। जे तू एह्दे कोलू मता देई ओड़े ते खरे मी ओह्दा दुरुपयोग करां, ओह्दा गलत प्रयोग करां। देने गी ओह्दे घर कोई कमी नहीं ऐ, साढ़ी बुद्धि थोड़ी ऐ, तां नहीं ओह् सानू मता दिंदा। केवट दी टुट्टी दी किश्ती ऐ ते लोकें उसी बलादरी चों सेकी ओड़े। बस गंगा दे किनारे कक्खें दी झोंपड़ी पाई दी, राम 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 करदा रौंह्दा सारी दिन। जे कोई सुआरी बेही जंदी ते खरा, ते नेईं ते बेचारा सीताराम सीताराम जपदा रौंह्दा। भरोसा सिर्फ राम दा ऐ, भरोसा सिर्फ भगवान दा। आखदे न, इक रखेआ भरोसा सतगुरु तेरा, होर सबो ढाइयां ढेरियां। इक रखेआ भरोसा, इक भरोसा राम दा, सीताराम। सीताराम, सीताराम करदा रौंह्दा ऐ। लोक उसी सदाई आखदे, एह् सदाई होई गेई, पागल होई गेई। गंगा दे किनारे झोंपड़ी पाई दी ऐ, टुट्टी दी किश्ती ऐ। इक दिन कुसै ने आखेआ, ओह् तू सारी दिन सीताराम, सीताराम, सीताराम गांदे रौह्ना, कल तेरे राम गंगा पार करने वास्ते आवा दे। कल तेरे सीताराम गंगा पार करने वास्ते आवा दे ने। दिक्खने आं भला तेरी किश्ती पर बौंह्दे ने कि नेईं बौंह्दे। तेरा सच्चा प्यार ऐ कि झूठा प्यार ऐ? जे ते तेरी किश्ती पर बैठे ते तू सच्चा रब दा नां लैना, ते जे नेईं बैठे ते तू पखंड करना। दुनिया महाराज, दुनिया मतेहान बी लैंदी, परखदी बी ऐ। हून बेचारा खुश ते बड़ा होया, पर बिच्चा सोचदा, मेरी टुट्टी दी किश्ती ऐ ते लोकें दियां नमियां किश्तियां न। लोकें बड़ी बड़ियां बधिया किश्तियां संगारी दियां, ओह्दी बेचारे दी टुट्टी दी किश्ती परानी। बिच्चा सोचदा जे प्रभु मेरी किश्ती पर नेईं बैठा ते दुनिया अग्गें ताने मारदी ऐ, लोकें होर ताने मारने। घर गेआ, घर जाइयै जित्थै झोंपड़ी दे बिच बेहियै राम राम जपदा हा, जित्थै भगवान दा कोई फोटो लाए दा हा, पूजा रूम जि'यां असें बनाए दे, उत्थै पर्दे पिच्छे बेहियै ते रोआ दा। अक्खियें च छम छम अत्थरू बगा दे, रोआ दा। इ'यै सोचा दा कि भगवान होई सकदा मेरी किश्ती पर नेईं बौह्न, क्योंकि मेरी परानी किश्ती, मैं गरीब आं। जिसलै घर आह्ली ने दिक्खेआ कि मेरा पति रोआ दा, रोने दी आवाज आई, सारा परिवार सुत्ते दा ते ओह् रोआ दा, रातीं उट्ठियै रोआ दा। ते भगवान आखदे, "जेह्ड़ा मेरे लेई रोंदा ना, मी ओह्दा कर्जदार होई जन्ना। जो मेरे लिए एक आंसू बहाता है, मैं उसके लिए 1000 आंसू बहाता हूँ। जो मेरे लिए रोता है, उसके लिए मैं रोता हूँ। जो मेरे लिए एक आंसू बहाता है, मैं जन्म जन्म दे ओह्दे पाप अत्थरुएं राहें धोइयै बाहर कड्ढी ओड़ना।" जेह्ड़ा भगवान लेई रोना, एह् हिरदा साफ होंदा, हिरदे दी मैल धुचदी, मन दी मैल धुचदी। सारा परिवार सुत्ते दा ते केवट अंदर रोआ दा। ते कल मेरे प्रभु ने गंगा पार करनी ऐ, जे मेरी किश्ती पर नेईं बौह्ग ते मी केह् करग? जिसलै जनानी उट्ठी ते दिक्खी, अंदर रोने दी आवाज आवा दी। घर आह्ली ने दिक्खेआ ते पर्दे दे पिच्छे छप्पियै रोआ दा। घर आह्ली पुछदी, "कैह्ली रोआ दे महाराज जी?" "अस गरीब आं, इस करियै रोआ दे। इस करियै रोआ दे कि साढ़े चु'ल्ल निं बलदी, गरीबी ऐ तां रोआ दे।" आखा दा, "मी इस करियै निं रोआ दा कि अस गरीब आं, भलिये लोके, मी इस करियै रोआ दा कि जिदा नाम जपदे सारी उम्र होई ऐ, कल ओह् गंगा पार करने वास्ते आवा दा ऐ। दुनिया ने ताने मारदी ऐ, जे ओह् मेरी किश्ती पर नेईं बैठा ते मी दुनिया गी केह् मूंह दस्सां? क्योंकि लोकें दियां किश्तियां नमियां न ते मेरी किश्ती टुट्टी दी परानी ऐ। इ'यां बी मेरी किश्ती पर कोई निं बौंह्दा। जे ओह् मेरी किश्ती पर नेईं बौह्ग ते फिर।" बेचारा रोई पेआ। अपनी गरीबी गी दिक्खियै उसदी पत्नी दे बी अत्थरू निकली, घर आह्ली बी रोन लगी पेई। फिर आखदी, "चिंता निं कर, ओह् भगवान ऐ, ओह् रब्ब ऐ।" घर आह्ली दलासा देआ दी, आखा दी, "ओह् भगवान ऐ, तुस सच्ची भक्ति करदे ओ ते भगवान गरीबें दा ऐ, भगवान गरीबें दा यार ऐ, ओह् राम ऐ, ओह् जरूर साढ़ी टुट्टी दी किश्ती पर बौह्ग, मेरी आत्मा आखा दी।" घर आह्ली आखा दी, मेरी आत्मा आखा दी ऐ कि ओह् भगवान ऐ, ओह् गरीबें दा यार ऐ, साढ़ी टुट्टी दी किश्ती उप्पर जरूर बौह्ग। थोड़ा जेहा स्हारा मिलेआ, पर विश्वास नहीं इन्ना होआ। दोए पति पत्नी अद्धी राती उट्ठे ते जेह्ड़ा ग्रां दा मुखिया हा ना, निषाद राज, ओह्दे कोल चली गे। जेह्ड़ा सरपंच हा, मुखिया, अद्धी राती ओह्दा दरवाजा खड़काया केवट ने ते ओह्दी पत्नी ने। उसी जाइयै आखदे, "सारी उम्र तेरी नौकरी करगे, साढ़ी इक डिमांड आ।" उन्नै आखेआ, "केह्?" उन्नै आखेआ, "कल किश्ती चले गंगा च ते सिर्फ मेरी चले, बाकी होर कुसै दी किश्ती नहीं चले।" की? कि निषाद राज ने आखेआ, "ओह् केह् गल्ल?" आखा दा, "कल भगवान गंगा पार करन आवा दा, रब ऐ। एह् जेह्ड़ा दशरथ दा पुत्तर राम ऐ, रब ऐ, एह् परमात्मा ऐ। कल गंगा पार करन आवा दा ऐ। मेरी बेनती ऐ कि कल किश्ती सिर्फ मेरी चलनी चाहिदी, होर में तेरे कोल कक्ख नहीं मंगदा।" निषाद राज गी भी विश्वास कराने आह्ला केवट। निषाद राज गी भगवान ने मित्र बनाया हा ना, उसी भी उन्नै गै दस्सेआ हा कि ओह् रब ऐ। भगतें गी पता होंदा कि ओह् रब कौन ऐ। निषाद राज ने आखेआ, "जा, चिंता नहीं कर, कल गंगा च किश्ती चलग ते सिर्फ तेरी चलग।" खुश होई गेआ, आखन लगा, "हून ते रब मेरी किश्ती पर जरूर बौह्ग।" कोई कराए लेई थोड़ी आखा दा, सिर्फ आखा दा, "भगवान गी मी झूटे देने, भगवान दे भी दर्शन करने।" रज्जी रज्जियै प्रभु दे दर्शन करने। घर आए, सवेरा होया, सवेरे गै गंगा दे पत्तन उप्पर बेही जंदा ऐ। बस रस्ते दिखदा ऐ, रस्ते दिखदा रौंह्दा, कुद्धरे मेरा प्रभु आंदा ऐ। पत्तना पर बेही गेदा, उस पासे रस्ता दिक्खा दा जिद्धरे भगवान ने आना हा। त्यारी करा दा कि भगवान आंग ते मैं पैर धोने, अपने पूर्वजें गी तारना। मना च इ'यै नेहियां सोचां, अच्छे विचार मना च रक्खा दा। अच्छे विचार बंदे ने मना च रक्खने चाहिदे, मना च गंद नहीं पाना चाहिदा। अस मना च केईं गंदे विचार रक्खने, जेह्दे कन्नै साढ़ा मन गंदा होंदा। उस्सा समें दिक्खेआ ते सामने प्रभु राम आवा दे, उंदे पिच्छे माता जानकी सीता, पिच्छे लक्ष्मण। जियां सामने प्रभु गी दिक्खेआ केवट इयां नच्चन लगी पेआ जियां मोर नचदा ना, जियां बदल गरजदे ते मोर नचदे न। भगवान गी दिक्खियै केवट गी अपनी होश नहीं रेही, सुध बुध भुल्ली गेआ कि मैं केह् करना ऐ, केह् नेईं करना ऐ। बस दिक्खी जा, दिक्खी जा। जिसले भगवान कोल आए, भगवान गी दिक्खियै अपने आप गै अक्खें चों पानी बगना शुरू होई। अपने आप अत्थरू मुट्टे मुट्टे टपकन ख'ल्ल डिग्गन लगी पे। भगवान ने आखेआ, "भाई, मैं गंगा पार करनी ऐ, लेई चलगा?" आखदा, "महाराज, लेई चल, जरूर लेई।" ते भगवान आखन लगे, "फिर लेई चल, चला किश्ती।" आखन लगा, "महाराज जी, मैं सुने दा ऐ संतें कोलों कथा कि थुआड़े पैरें दी मिट्टी इक पत्थर कन्नै स्होई ही ते ओह् स्त्री बनी गेई। महाराज जी, मेरी लकड़ी दी किश्ती ऐ, ऐसा नहीं होवे थुआड़े पैरें दी धूड़ मेरी किश्ती कन्नै स्होवे ते मेरी किश्ती भी स्त्री बनी जाए। मन करा दा पैर धोने।" आखा दा, "प्रभु, जे तुस आज्ञा देओ ते मैं पैह्ले थुआड़े पैर धोई लैं।" पैर धोने गी दिल करा दा, जे तुस आज्ञा देओ ते पैह्ले में पैर साफ करी लैं, थुआड़े धोई लैं।" भगवान आखा दे, "धोई लै, पर जल्दी कर, पता अज्ज किश्ती मेरी गै चलनी ऐ, होर कुसै दी निं चलनी।" आखन लगा, "प्रभु, में कथा च सुने दा ऐ कि कल्ले कोई सत्कर्म करो ते ओह्दा फल पूरा निं मिलदा। प्रभु, इत्थूं थोड़ी दूर गंगा दे किनारे मेरी कक्खें दी झोंपड़ी ऐ। जे तुस आखो ते में अपनी पत्नी गी बुलाई आना, अपनी घर आह्ली गी। प्रभु, ओह् बी थुआड़े दर्शन करी लैग, कट्ठे पैर धोगे।" भगवान आखा दे, "जा बुलाई आन।" दौड़दा गेआ, दौड़दा गेआ अपने घर। घर आह्ली गी आखा दा, "भलिये लोके, रब्ब आई गेदा, जल्दी आरती सजा, आरती सजा, परात लै, लोटा लै, प्रभु दे पैर धोगे, फिर भगवान दी आरती करगे। तू त्यारी कर।" ते में ग्रां दे विच लोकें गी सनाई आना भई लोको, रब्ब आए दा, आओ दर्शन करी लैओ। भगत है ना, भगत जेह्ड़ा कुसा दा दोखी नहीं होंदा, भगत कुसा दा दोखी नहीं होंदा। भगत च क्वालिटी होंदी ऐ कि में कल्ले दर्शन नहीं करां, सारी दुनिया दर्शन करे। जेह्ड़ा दोखी ऐ, ओह् भगत नहीं होई सकदा। घर आह्ले गी आखा दा, "तू आरती त्यार कर।" दौड़दा ग्रां च गेआ, लोकें गी आखा दा, "लोको, रब्ब आए दा, आओ दर्शन करी लैओ।" गंगा दे किनारे भगवान आए दे, दर्शन करी लैओ। ते लोक केह् आखा दे, "सदाई होई ऐ, पागल होई ऐ, गरीबी कन्नै, गरीबी कन्नै सदाई होई ऐ।" इसी हर पासे भगवान गै लभदा रौंह्दा। महाराज जी घर घर फिरेआ पर कोई नहीं कन्नै आया, कोई नहीं कन्नै आया। आखेआ उन्नै सारें गी, आया कोई नहीं। रब्ब दे दर्शन करने लेई रब्ब दी कृपा दी जरूरत होंदी ऐ। रब्ब दे दर्शन करने लेई पुन्न चाहिदे होंदे। बगैर पुन्न दे बंदा कि'यां आई सकदा महाराज? नहीं आई सकदा। सत्संग, कथा, भगवान दे दरबार च पुज्जन गै उसलै होंदा जिसलै साढ़े पुन्न होन। पुन्न बगैरा पुज्जी नहीं सकदा। जिसलै कोई नहीं आया, वापस आया ते केह् दिखदा? अग्गें जनानी रोआ दी, घर आह्ली रोआ दी। उन्नै आखेआ, "भलिये लोके, तू की रोआ दी? अज्ज भगवान आए दा, जल्दी चल, ञ्याणे चुक्क ते चलचे, भगवान कंढे ब्हाली आए दा।" ते बेचारी किस लेई रोआ दी ऐ? इन्नी गरीबी ऐ घर कि पैर धोने वास्ते कोई भांडा नहीं ऐ, पैर धोने वास्ते कोई बर्तन नहीं ऐ। ते बेचारी रोआ दी कि भगवान, इन्नी गरीबी देई ओड़ी, इन्नी गरीबी देई ओड़ी कि लोक तेरे सुन्ने दी थालियें च पैर धोंदे, सुन्ने दी परातें च पैर धोंदे। भगवान, इन्नियां इन्नियां सोहनियां तुगी भोग लांदे, पर मी गरीबनी तुगी कैह्दा भोग लां ते कुत्थै तेरे पैर धोआं? अपनी गरीबी गी दिक्खियै बेचारी रोआ दी। फट्टी जेही दी साड़ी ऐ। गरीबी इ'यां आपूं गै दर्शन देआ दी ऐ ओह्दी साड़ी दे बिच। बेचारी रोआ दी ऐ। ओह् आखा दा, "तू की रोआ दी?" आखा दी, "पैर धोने वास्ते कोई बर्तन नहीं ऐ।" आए दा कु'न ऐ? भगवान। जिसलै आखेआ, "पैर धोने वास्ते कोई बर्तन नहीं ऐ," ते आखदे उस्सै समें केवट दी अक्खियें च छम छम पानी बगन लगी पेआ, अक्खियां रोन लगी पेई। केह् आखा दा, "भगवान, इन्नी गरीबी देई ओड़ी ऐ कि अज्ज में तेरी पूजा भी नहीं करी सकदा, अज्ज में तेरी आरती भी नहीं करी सकदा भगवान। मेरे कोल धूफ भी है नहीं कि में तुगी धूफ धखां, मेरे कोल तेल भी है नहीं कि में तेरी जोत बाली आरती करां। फिर आखा दा, "चल, भगवान अंतर्जामी ऐ, किश्ती बिच मेरे कोल इक लकड़ी दा कुंडा ऐ, ओह्दे बिच पैर धोई लै।" आखदे उस्सै समें अपनी पत्नी गी लेआ, ञ्याणे कनाड़े चाढ़े। घर 2-3 दिन होआ चुल्ल बले दे, कोई किश्ती पर बौंह्दा गै नेईं ते चुल्ल कुत्थूं बलनी? तां कबीर ने आखे दा ऐ, "जो सुख पायो मैं राम भजन में, सो सुख नाही अमीरी में, मन लागो रे यार फकीरी में।" भला बुरा सबको सुन लीजो, भला बुरा सबको सुन लीजो, कर गुजरान गरीबी में, मन लागो रे यार फकीरी में। जो सुख पायो मैं राम भजन में, जो सुख पायो मैं राम भजन में, सो सुख नाही अमीरी में, मन लागो रे यार फकीरी में। प्रेम गली में रहन हमारो, प्रेम गली में रहन हमारो, भली बनी सबूरी में, मन लागो रे यार फकीरी में। मन लागो रे यार फकीरी में। कहत कबीर सुनो भाई साधो, कहत कबीर सुनो भाई साधो, कहाँ फिरत मंगरूरी में, मन लागो रे यार फकीरी में। जो सुख पायो मैं राम भजन में, सो सुख नाही अमीरी में, मन लागो रे यार फकीरी में। अपने बच्चें गी कनाड़े चुकदा ऐ, पत्नी कन्नै लैंदा ऐ, गंगा दे कनारे उठी जंदा। धोती लग्गी दी, फट्टी दी, धोती फट्टी दी, कुर्ता फट्टे दा, पग्ग फट्टी दी, चाऽ बड़ा। ञ्याणे कनाड़े चुक्के दे चली गे। घरै आह्ली गी आखा दा, "भलिये लोके, सुट्ट गंगा दा पानी।" इ'यां हत्थ भगवान दे चरणें दे ख'ल्ल रखदा ऐ। भगवान सेही करी जंदे न कि एह्दे कोल बर्तन हैन, एह्दे कोल भांडा नेईं। प्रभु गी आखदा, "प्रभु, मेरे हत्थें उप्पर अपने चरण रक्खो।" अपने हत्थ इ'यां बुक्क करदा ऐ, प्रभु दे दोए चरण अपने हत्थें उप्पर रखदा ऐ। अक्खें चों छम छम अत्थरू बगदे न। 3 दिन होआ हा घर चुल्ल बले दे। बच्चे दस्सा दे हन कि केइयें दिनें दे भुक्खे न। केवट दी पत्नी भी रोआ दी ते केवट भी रोआ दा। आखदे हत्थें दे उप्पर भगवान दे चरण, अक्खें दे विचों अत्थरू बगा दे, छम छम प्रभु दे चरणें उप्पर पवा दे। और जिसले भगवान ने दिक्खी, ओदी कुर्ता फट्टे दा, एड्डे एड्डे सराख होए दे, धोती फट्टी दी, ते प्रभु दी अक्खियें चों भी अत्थरू बगन लगी पे। भगवान भी रोई पे। केवट दा प्यार दिक्खिए, केवट दे अत्थरू दिक्खिए भगवान दे अत्थरू भी नहीं रुके। केवट दे अत्थरू बगा दे न, भगवान दे चरणें पर पवा दे न, और भगवान दे अत्थरू बगा दे न, केवट दे सिरा पर पवा दे न। 33 करोड़ देवता आकाश दे उप्परा दिक्खा दा ऐ, फुल्लें दी बरखा करा दे देवता, आखा दे, "केवटा, धन्य तू भाई, जिदे पैर ब्रह्मा धोने गी तरसदा, शिव जी धोने गी तरसदा, अस धोने गी तरसने आं। अज्ज कर्मे आह्ला केवट ऐ जेह्ड़ा भगवान दे पैर धोआ दा। अज्ज 100 पीढ़ियां तारी गेआ तू मड़ा, 100 पीढ़ियें दा उद्धार करी गेआ।" अमीर ओह् निं ऐ जेह्दे कोल बड़े पैसे न, अमीर ओह् ऐ जेह्दे घर भगवान आए। अमीर ओह् ऐ जेह्दे कोल मालक दा भजन ऐ। महाराज, अग्गें भजन चलना ऐ, अग्गें पैसा निं चलना। पैसा ते गेटा सिद्धा बी निं साढ़े कन्नै जाना, साढ़े कन्नै भजन जाना। भजन गै अग्गें पैसे बनी जंदे। जिनें भजन कीते दा होंदा, ओह् सुख कन्नै जंदे, नंद कन्नै जंदे। अग्गें बी गड्डियें दे विच जंदे, विमानें दे विच बेहियै जंदे। जिंदे कोल भजन नेईं, अग्गें बी डंडे खंदे जंदे, त्रप्पड़ खंदे जंदे। छम छम अक्खियें चों अत्थरू बगा दे न, पैर धोआ दा भगवान भी रोआ दे न। जिसले भगवान दे पैर धोते, फिर चरणामत पिया दा ऐ, सारे परिवार गी चरणामत पलाया दा ऐ, अपने उप्पर जल छिड़का दा ऐ। केह् आखा दा? भगवान आखा दे, "मड़ा हुन जल्दी कर।" ते केह् आखा दा? "प्रभु, किश्ती च बठांदा ऐ, किश्ती चलांदा ऐ, कदें किश्ती ख'ल्ल लेई जंदा, कदें किश्ती उप्पर लेई जंदा, कनारे निं ला दा। बस दिक्खी जा दा भगवान, अक्ख बी निं चमकेरा, प्रभु दे दर्शन करा दा, रज्जी रज्जियै दर्शन करा दा। कदें किश्ती ख'ल्ल लेई जंदा, कदें किश्ती उप्पर लेई जंदा।" लक्ष्मण आखा दा, "भैया, इस कोई सदाइया दी किश्ती च ते निं बेही गे, कोई पागल बंदे दी किश्ती च ते निं बेही गे, एह् बन्ने लाग सानू।" ते राम केह् आखा दे? राम आखा दे, "लक्ष्मण, एह्दा ते मेरा बड़ा पराना रिश्ता ऐ।" लक्ष्मण आखा दे, "भैया, एह्दे कन्नै साढ़ा केह् रिश्ता ऐ? एह् केवट मलाह ते अस अयोध्या दे राजकुमार, एह्दे कन्नै साढ़ा केह् रिश्ता होई सकदा?" भगवान आखा दे, "सुन, रिश्ते बगैर में कुसै गी मिलदा गै नेईं। मेरा रिश्ता ऐ लोकें कन्नै भक्ति दा।" कह रघुपति सुनि बाबनि बाता, मान्यो एक भगति कर नाता। श्री राम जय राम। जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम। जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। राम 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 राम। राम राम राम। आखदे, एह्दे कन्नै मेरा केह् रिश्ता ऐ? पिछले जन्म च इक कछुआ हा, मैं नारायण हां, सीता लक्ष्मी ही, तू शेषनाग। खीर सागर च भी तेरे उप्पर सुत्ते दा हा, शेषनाग उप्पर। लक्ष्मी मेरे पैर दबा दी। एह् उस समुंदर च कछुआ, एह् मेरे पैर सूंघन आवा दा। जिसलै पैरें अ'ल्ल औंदा हा ना, ते सीता, तू इसी दूर छंडियै मारदी, तू पैर दबा दी, कुतै भगवान दे पैरें गी धक्क निं मारी। ते जिसलै सिरै आह्ले पासै औंदा हा, ते लक्ष्मण, तू फूकर मारियै दूर छंडी ओड़दा। एह् बेचारे ने बड़ा जतन कीता मेरे पैर छूह्ने गी। इसी तुसें दौनें लागै निं आन दित्ता। मैं दिक्खा दा हा, इक बारी जिसलै लागै आई गेआ, इसी सीता ने इ'यां छंडियै परे मारेआ ते एह्दे प्राण निकली गे। ते मना च एह् हे कि भगवान दे पैर छूह्ने हे। जिसलै एह्दे प्राण निकले, मरदे होई ख्याल मेरे चरणें च, एह्दा मरदे होई ध्यान मेरे चरणें च। उसलै मी आखेआ, जा, अगले जन्म च तू केवट होगा ते मी राम होंग, रज्जी रज्जियै मेरे पैर धोई लैयां, तुगी खु'ल्ला समां देंग। ओह् रिश्ता मैं एह्दे कन्नै अज्ज नभा दा। पिछले जन्म दी भक्ति अज्ज फल मिला दा। कदें ख'ल्ल लेई जंदा, कदें उप्पर लेई जंदा, झूटे देई जा दा भगवान गी, अपनी गरीबी भुल्ली गेदा। बस आखा दा, जेह्ड़ी उम्र बची ऐ, बस प्रभु सामने होवे ते मैं झूटे दिंदा रवां। इन्ने चिरै गी भगवान आखन लगे, "केवट मड़ा किश्ती किनारे ला।" आखन लगा, "प्रभु केह् करां, हवा चला दी ऐ, कोशिश बथेरी करा दा पर बन्ने निं लग्गा दी, लाना गै निं चांह्दा, मन गै निं करा दा कि किनारे लां। सोचा दा भगवान टुरी गे ते मैं कि'यां रवां, भगवान बगैरा मैं कि'यां रवां, हून रौह्ना मेरा मुश्कल ऐ। हून भगवान गी दिक्खी लेआ, ओह्दे बगैरा कि'यां जींग हून? हून मेरा गुजारा नेईं भगवान बगैरा।" प्यार ऐ भगवान गी, सिर्फ प्यार चाहिदा। ओह् गरीबा कोल बी ऐ ते अमीरा कोल बी ऐ। भगवान गी ना साढ़ियां कोठियां चाहिदियां, ना साढ़े पैसे चाहिदे, उसी साढ़ा प्यार चाहिदा। ओह् आखदा, "मिगी प्यार देओ।" ओह् सारें कोल बराबर ऐ, पर असें प्यार इ'यां थाएं थाएं बंडे दा ऐ, उसी निं देआ। केवट ने सारा प्यार उसी देई ओड़े दा ऐ, सब कुछ उसी सौंपी ओड़े दा ऐ। उस्सै मौके भगवान ने सारा मारेआ, केवट ने किश्ती किनारे लाई, बन्ने लाई। जिसलै बन्ने लाई ते भगवान सोचा दे, हून इसी कराया देना, क्योंकि इन्न गंगा पार कीती ऐ। हून भगवान ते बनवासी रूप बिच ने। उस्सै मौके सीता दे इक अंगूठी ऐ, भगवान ने सीता आह्ले पासै दिक्खेआ, "सीता, इस केवट गी कोई मजदूरी देचै, कराया देचै।" दिखदे गै राम ने जिसलै दिक्खेआ, सीता समझी गेई कि प्रभु इसी कुछ देना चांह्दे न। उस्सै मौके माता सीता ने उंगली दा अंगूठी खोह्ली ते भगवान गी फड़ाई। आखन लगी, "प्रभु, इसी कराया देई।" भगवान आखा दे, "सीता, हर पति अपनी पत्नी गी सुख दिंदा ऐ, गैह्ने बनाई बनाई दिंदा ऐ, पर मी कैसा पति आं जिन्न तेरे पाए दे बी खोह्ली खोह्ली देई जा।" सीता आखा दी, "प्रभु, पत्नी दा गैह्ना ओह्दा पति होंदा, एह् ते नकली गैह्ने न। जे पत्नी पर पति खुश ऐ ते उसी एह् नकली गैह्ने दी जरूरत है नहीं।" ते जि'यां भगवान अंगूठी केवट गी देन लगा, केवट भुक्खियें अक्खियें कन्नै भगवान गी दिक्खा दा। ध्रोई ध्रोई दिक्खी जा दा। भगवान आखा दे, "केवट, एह् लै कराया, एह् अंगूठी रक्खी लै।" केवट केह् आखा दा, "प्रभु, तुस बी मलाह ते मैं बी मलाह। नाई से ना नाई मांगे, धोबी से ना धोबी।" प्रभु, साढ़ी दौनें दी इक जात ऐ। नाइया कोल नाई ज्हामत कराए ते ओह् पैसे नहीं लैंदा, ते धोबिया कोल धोबी कपड़े धोआए ते ओह् बी पैसे नहीं लैंदा। प्रभु, तुस बी मलाह ते मैं बी मलाह। जिसलै उन्नै आखेआ ना, "तुस बी मलाह ते मैं बी मलाह", लक्ष्मण गी गुस्सा चढ़ी। लक्ष्मण आखा दा, "कैसा पागल ऐ एह्? मेरा भ्रा राजकुमार, अयोध्या दे राजे दे पुत्तर अस, खत्तरी, सानू मलाह आखी आए।" लक्ष्मण गी गुस्सा चढ़ी। लक्ष्मण आखन लगा, "तू सानू मलाह आखा दा, अस ते अयोध्या दे राजकुमार आं।" केवट आखा दा, "पुच्छ अपने भ्रा गी, पुच्छ बड्डे भ्रा गी, है मलाह कि नहीं?" प्रभु, मी कराया नहीं लैना कि मी इस गंगा दा मलाह, अज्ज तुसें मी गंगा पार कराई ऐ, तुस इस भव सागर दे मलाह। इक दिन प्रभु मरियै मी थुआड़े द्वार औना ऐ। मिगी बी लेखा नहीं पुच्छेओ, मिगी बी इस भव सागर च पार करी ओड़ेओ भगवान। जियां मी अज्ज थुआड़े कोल कराया नहीं लै दा, उसलै तुस बी मेरे कोल कराया नहीं मंगेओ, मेरे कर्में दा लेखा नहीं पुच्छेओ भगवान। बस इ'यै मेरा कराया ऐ, होर कोई कराया नहीं। गरीब ऐ लेकिन त्यागी ऐ, गरीब ऐ त्याग बड़ा। भुक्खा नहीं। केईं लोक होंदे ना अंदरा भुक्खे होंदे, बेशक गरीब ऐ पर त्यागी बड़ा। आखा दा, "प्रभु, मिगी कराया नहीं चाहिदा।" उन्न आखेआ, "की?" उन्न आखेआ, "प्रभु, तुस नंगे पैरें, सीता नंगे पैरें, प्रभु, इस मौके थुआड़ी सेवा करनी चाहिदी, क्योंकि तुस वनवास जा रहे हो। प्रभु, सीता मेरी बेटी ऐ, मैं थुआड़े पैर धोते न।" पैर कौन धोंदा? जिसले जुआई ब्याहन होंदा ते सौह्रा जुआइया दे पैर धोंदा। प्रभु, इक बारी राजे जनक ने थुआड़े पैर धोते हे, जिसले इस बेटी गी ब्याहियै दित्ता हा। अज्ज मी थुआड़े पैर धोते न। प्रभु, अज्ज दे बाद च एह् मेरी बेटी बनी गेई ऐ, ते बेटी कोलू केह् कराया लैना, धी कोलू केह् कराया लैना? केवट ने ऐसा रिश्ता बनाई लेआ, ऐसा रिश्ता बनाई लेआ कि सीता गी अपनी बेटी बनाई लेआ। प्रभु, मिगी कराया नहीं चाहिदा। भगवान बार-बार आखा दे कि मी रखदा नहीं मजदूरी, मी देनी देनी ऐ, मी कुसा दा ऋण नहीं रखदा। ते केवट आखा दा, प्रभु, जे तुसें देना ऐ, जरूर, जे तुसें मिगी जरूर कुछ देना ऐ, ते अक्खें चों अत्थरू बगियै, हत्थ जोड़ियै आखा दा, भगवान, जे तुसें जरूर मिगी देना ऐ, ते फिर केह् देओ? इत्थूं थोड़ी दूर मेरी झोंपड़ी ऐ कक्खें दी। मेरे गरीब दे घर भगवान कोई नहीं आंदा, मेरे गरीबा दे कोई नहीं आंदा भगवान। सारी बलादरी ने मिगी सेकी ओड़े दा भगवान, मेरे गरीब दा कुसा कन्नै रिश्ता नहीं ऐ। प्रभु, जे तुसें मिगी जरूर देना ऐ ते मेरी झोंपड़ी च चरण पाई ओड़ो। प्रभु, मी गरीब भी मालो माल होई जा, मेरे गरीब दे घर चरण पाई ओड़ो, मेरा भी कुछ बनी जाए भगवान। भगवान ने आख्या, केवट, अज्ज मी तेरे घर नहीं जाई सकदा। की? कि अज्ज मी 14 साल दा बनवास, मी ना कुसा नगर च जाना, ना कुसा बस्ती च जाना। मिगी 14 साल दा बनवास ऐ, मैं जंगलें च रौह्ना। पर जा केवट, मी तेरे कन्नै वचन करङ, वायदा करङ, 14 साल दे बाद जिस समें मैं रावण गी मारियै वापस आंग, अयोध्या वाच जांग, पैहले तेरी कक्खें दी कुल्ली विच चरण पांग। पैहले तेरी कक्खें दी कुल्ली च चरण पांग। जिसलै 14 साल दे बाद आखेआ ना, केवट आखन लगा, "प्रभु, दिक्खी लैओ, अज्ज दे बाद च मी एह् किश्ती है निं चलानी, क्योंकि इस किश्ती विच मेरा भगवान बेही ऐ, मेरा राम बेही ऐ। अज्ज दे बाद च में किश्ती निं चलानी, अज्ज दे बाद च में इस किश्ती दी आरती करदा रौह्ङ, इस किश्ती दी पूजा करदा रौह्ङ। क्यों? कि मेरा रब बैठा, हुन में इस किश्ती पर दूआ बंदा निं बठाना।" प्रभु, 14 साल मी इंतजार करना, जे 14 साल दे बाद तुस मेरे गरीब दे घर नेईं आए, ते केवट अपना प्राण छोड़ी ओड़ग। प्रभु, बस 14 साल गै उम्र बाकी मेरी ऐ, सिर्फ थुआड़े औने ताड़ी मैं बलगदा रौह्ङ। पर ख्याल रखेओ भगवान, कुतै गरीब गी भुल्ली निं जाएओ। प्रभु, ख्याल रखेओ, क्योंकि गरीबा दे कोई निं आंदा भगवान। कुतै मिगी गरीबा गी भुल्ली निं जाएओ भगवान, क्योंकि मिगी थुआड़ा स्हारा ही, मिगी थुआड़े बगैर कुसै दा आसरा निं हो। भगवान, अग्गें दुनिया ने मिगी सेकी ओड़े दा ऐ, पर जे तुस बी भुल्ली गे, ते फिर मेरा कौन ऐ इस दुनिया च भगवान? मेरा कौन ऐ इस दुनिया च? किते आमी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। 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 किते आमी हारां वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो। ताड़ी, मिट्ठी मिट्ठी ताड़ी। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। डोरां तेरे उत्ते ने। सब्भो मुक्कियां ने डोरां तेरे उत्ते सुट्टियां ने। साडियां डोरां कच्चियां ने, इक बार चले आओ। साडियां डोरां कच्चियां ने, इक बार चले किते आमी मुरली वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो। हरि बोल, हरि बोल, जय हरि बोल। तुसी सोहणा सोहणा हसदे ओ, साडे दिलां विच वसदे ओ। तुसी सोहणा सोहणा हसदे ओ, साडे दिलां विच वसदे ओ। साडे दिलां विच बस गए ओ। कट्टेआ नहीं ओ जांदा। साडे दिलां विच बस गए ओ। कट्टेआ नहीं ओ जांदा। किते आमी मुरली वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। हरि बोल। मंदे हाल उन्हां दे ने, जिन्नूं हारां वाला नहीं मिलेआ। मंदे हाल उन्हां दे ने, जिन्नूं सतगुरु नहीं मिलेआ। असां करमां वाले आं, सानूं मुरली वाला श्याम मिलेआ। असां करमां वाले आं, सानूं मुरली वाला श्याम मिलेआ। किते आमी हारां वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। पुच्छी जा हाल गरीबां दे। हरि बोल श्री राम। ने। सब आसां मुक्कियां ने, लोड़ां तेरे उत्ते सुट्टियां ने। साडियां लोड़ां पट्टियां ने, इक बार चले आओ। साडियां लोड़ां पट्टियां ने, इक बार चले आओ। किते आ मेरा बालिया, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। हरी बोल। बोलो शंकर भगवान की जय। भगवान आखा दे कि केवट, 14 साल दे बाद जिसले मैं वापस आंग, पैहले मैं तेरे घर चरण पांग, फिर मैं बाद च अयोध्या जांग। किन्नी अवधि? 14 साल। केवट आखा दा, प्रभु, दिक्खी लैओ, कुतै गरीब गी भुल्ली निं जाएओ भगवान। प्रभु, मिगी ते सिर्फ आसरा गै तेरा ऐ। दुनिया गी प्रभु लक्खां स्हारे न, पर मेरा सिर्फ हून स्हारा तूं आ। भुल्ली निं जाएओ भगवान, मी गरीब गी। अज्ज दे बाद च मैं किश्ती निं चलांग, अज्ज दे बाद च इस किश्ती दी पूजा करदा रहां भगवान। बस किश्ती गी दिक्खी दिक्खियै जींदा रहां। भगवान टुरी, केवट दी केह् हाल होई? इन्ना वियोग, इन्ना वियोग होई, सारी दिन रोंदा रौंह्दा। बस किश्ती गी धूप धखांदा रौंह्दा, किश्ती दियां आरतियां करदा रौंह्दा। इ'यै आखदा, "मेरा राम आवा दा, मेरा राम आवा दा, मेरा राम आवा दा।" रोन लगी पौंदा, कदें रोन लगी पौंदा, कदें चुप होई जंदा, कदें हस्सन लगी पौंदा। सारे लोक उसी पागल आखदे, सदाई आखदे। पर इ'यां तड़फदा जि'यां इक मच्छी पानिया दे बगैर तड़फदी ऐ। कदूं 14 साल मुक्कन ते मेरा रब मेरे घर आवे, मेरा प्रभु मेरे घर आवे। आखदे उद्धरा किश्ती चलाना बंद करी ओड़ी, उद्धरा गरीबी होर आई गेई, होर गरीबी ने घेरा मारी लेआ। रोई रोई, रोई रोई, रोई रोई केवट अक्खियें दा अन्ना होई गेआ। अक्खें लब्भना बंद होई गेआ। उद्धरा बुढ़ापा, उद्धरा अक्खें नहीं लब्भा। इ'यै बाजां मारदा रौंह्दा, "प्रभु, तुसें कदूं आना?" आखदे 14 साल दे बाद जिसले भगवान ने रावण गी मारेआ ते पुष्प विमान दे उप्पर प्रभु बैठे दे। जंदे होई ते भगवान पैदल गे हे, आंदे होई भगवान ज्हाजा पर आए। देवतें विमान दित्ता हा, पुष्प विमान। भगवान दे कन्नै बड़े-बड़े राजे महाराजे बैठे दे, विभीषण, सुग्रीव, हनुमान, जामवंत, बड़े राजे बैठे दे। रावण गी मारियै जिसले भगवान वापस आवा दे हे ना, ते जिसले गंगा दे किनारे विमान पुज्जा, ते प्रभु गी अपनी केवट दी याद आई। प्रभु गी अपना केवट याद आई गेआ कि मैं उस कन्नै वचन कीते दा ऐ कि 14 साल बाद च मैं तेरे घर आऊं, क्योंकि भगवान गरीबें गी कदें नहीं भुलदा। भगवान मिलेआ गै गरीबें गी, महाराज। भगवान आखन लगे, जिसले केवट दी याद भगवान गी आई, गंगा दे किनारे विमान पुज्जा, केवट दी याद आई, ते केवट गी याद करदे गै भगवान दी अक्खियें च अत्थरू ख'ल्ल डिग्गे। जिसले भगत रोंदा ना, ते भगवान भी रोंदे न, महाराज। जिसले तुस भगवान गी रोआ दे होगे, ते भगवान भी तुसें गी रोआ दा होगा। उन आखे दा कि जो मेरे लिए रोता है, उसके लिए मैं रोता हूँ। इस दुनिया लेई तुस जिन्ना मर्जी रोवो, कक्ख नहीं बनना। पर जिस दिन भगवान अग्गे दो अत्थरू बगी गे, उस दिन मसला हल होई जाना। भगवान दी अक्खियें चों अत्थरू निकले। भगवान आखा दे कि मेरा विमान इत्थे ख'ल्ल तुआरो। हनुमान सामने बैठे दे, हनुमान सामने बैठे दे हे प्रभु दे। हनुमान इक ऐसा सेवक है, ऐसा भगत है, जेड़ा भगवान अल दिखदा गै रौंह्दा। ओह्दी हर समें नजर भगवान दे उप्पर होंदी। हनुमान ने जिसले भगवान दे अत्थरू डिगदे दिक्खे ते हनुमान ने इ'यां बुक्का बिच लेई ले, बुक्का च लेइयै अपने मुंहा गी मले। हनुमान पुछदा, "प्रभु, तुस रोआ दे? हनुमान दे होंदे तुस रोआ दे? प्रभु, की रोआ दे तुस?" भगवान आखा दे, "हनुमान, अज्ज मिगी अपने भगत दी याद आ दी।" हनुमान आखा दे, "प्रभु, कौन भगत?" भगवान आखा दे, "इस गंगा दे किनारे इक केवट रौंह्दा ऐ, किश्ती चलाने आह्ला।" "केवट, प्रभु?" "हां। उन्न मिगी गंगा पार कीती ही ते कराया नहीं लिया। मैं ओह्दे कन्नै वचन कीता हा कि 14 साल दे बाद च मैं तेरी झुंपड़ी च चरण पांग। पक्का मिगी ओह् बलगा दा होना, मेरा इंतजार करा दा होना। मेरा विमान ख'ल्ल तुआरो।" हनुमान खुश होई गेआ। हनुमान ने सोचेआ, अज्ज प्रभु दे भगत दे दर्शन होने न। इन्ने भगवान दे दर्शन करियै मजा नहीं औंदा जिन्ने भगवान दे भगत दे दर्शन करियै मजा औंदा। भगवान दे भगतें दे दर्शन करने कन्नै मैला मन फट साफ होई जंदा। सच नहीं आखदा। भगवान दे भगत कदे बोलन कक्ख नहीं, कदे उंदे दर्शन होई जान ते मन साफ होई जंदा। भरद्वाज ऋषि ने आख्या हा कि इन्ने राम दे दर्शन करियै मजा नहीं आया, ते जिन्ने भरत तेरे दर्शन करियै मजा आया। क्या प्यार है तेरे च राम दे प्रति। हनुमान खुश होई गेआ कि हुन मिगी प्रभु दे भगत दे दर्शन होने न। जियां विमान ख'ल्ल उतरेआ ना गंगा दे किनारे, सारी दुनिया कट्ठी होई गेई। पूरे जंगली लोक, निषाद लोक कट्ठे होइयै प्रभु दे दर्शन करने लेई भीड़ लग्गी गेई। विमान गी घेरी लेआ दुनिया ने। सारे लोक भगवान दे दर्शन करा दे ते भगवान उस भीड़ दे विच अपना केवट तुप्पा दे। जिसलै भगवान गी उस भीड़ विच अपना केवट नहीं लब्भा ते भगवान निषाद राज गी पुछदे, ग्रां दे मुखिया गी, कि इत्थै मेरा केवट रौंह्दा हा, है जां पूरा होई गेआ? ते लोकें केह् आखेआ? लोकें आखेआ, "प्रभु, जदुआं दे तुस गेदे ओ, अदुआं दा ओह् रोंदा रौंह्दा ऐ। रोई रोइयै हून ओह् अन्ना होई गेदा, अक्खियां नहीं लभदा उसी। थुआड़ी याद विच रोई रोइयै ओह्दियां अक्खां टुरी गेदियां न। बस ओह् किश्ती गी आरती करदा रौंह्दा ऐ, किश्ती गी धूप धखांदा रौंह्दा ऐ, ते इ'यै आखदा, 'मेरा राम आई गेआ, मेरा राम आई गेआ।' उठी उठियै बाह्रा गी नठदा ऐ। प्रभु, ओह् ते पागल होई गेदा थुआड़े प्यार दे विच, प्रभु।" जिसलै भगवान ने सुनेआ ना कि केवट गी अक्खें नहीं लभदा, भगवान रोए, आखन लगे, "केवट, मैं तेरा कि'यां कर्जा मकां, मैं तेरा कि'यां दुहार मकां?" उस मौके भगवान ने हनुमान गी आखेआ, "हनुमान, जा मेरे केवट गी कनाड़े चाढ़ियै लेई आ, मेरे केवट गी चुक्कियै मेरे कोल लेआ।" हनुमान जिसलै केवट दी झोंपड़ी च गे ते अग्गें केवट केह् करा दा? हनुमान जिसलै गे ना केवट गी लैन, केवट ने आरती सजाई दी ऐ ते किश्ती दे दुआले फेरी जा दा, किश्ती दे दुआले फेरी जा दा ते रोई जा दा, किश्ती दी आरती करी जा दा, "इस किश्ती विच मेरा रब बैठा है।" रोई जा दा, रोई जा दा। हनुमान पिच्छे खड़ोते दे, बस केवट गी अक्खें ते लभदा नहीं, अन्ना होई गेदा हा, बुड्ढा होई गेदा हा, बुढ़ापा आई गेदा हा, उद्धर अक्खें नहीं लभदा, बस किश्ती दे दुआले आरती फेरी जा दा। हनुमान ने जिसलै केवट दी भक्ति दिक्खी, केवट दा प्रेम दिक्खेआ प्रभु दे प्रति, हनुमान गी चेता भुल्ली गेआ कि मैं इसी लैन आए दा। उद्धर केवट रोआ दा, उद्धर हनुमान रोआ दा। हनुमान दी अक्खियें च भी अत्थरू बगी गे। हनुमान आखन लगा, "वाह प्रभु वाह, अज्ज थुआड़े भगत दे दर्शन करियै जेह्ड़ी अंदर मैल जम्मी दी ही, ओह् धुची गेई। जेह्ड़ी अंदर मैल है ना, ओह् धुची गेई।" अंदर दी मैल धुचदी गै उसलै जिसलै भगवान दे भजन करने आह्ले दे दर्शन करो। हनुमान सोचा दा कि प्रभु, मैं सोचदा हा कि मैं थुआड़ा भगत आं, पर अज्ज पता लगा, अज्ज पता लगा, फट्टी दी धोती, लंगार होए दे, फट्टे दा कुर्ता, ते भगवान उसी याद करा दा। अस भगवान गी याद करने आं, मजा तां जे भगवान सानू याद करे। हनुमान ने आवाज मारी, "केवट, तेरा राम आई गेआ।" जिसलै आखेआ ना, "तेरा राम आई गेआ," ते दौड़ेआ खिट्ट बट्टी, आरती लेइयै दौड़ेआ, पर लभदा नहीं, दरवाजे च डिग्गी पेआ। जिसलै डिग्गी पेआ, हनुमान ने चुक्केआ, आखन लगा, "कुत्थै मेरा राम? मेरे प्रभु आई गे, मेरे राम आई गे, मिगी मेरे राम कन्नै मलाओ।" इ'यां सदाई जेहा होई गेआ। हनुमान फड़ियै केवट गी लेआ दा। जिसलै भगवान दे सामने लेता ना, ते केवट दंडवत प्रभु दे चरणें च लेटी गेआ। पैरें दे उप्पर सिर रक्खियै छम छम रोंदा केवट। प्रभु ने केवट गी चुक्केआ, घोटियै गले लाया। जिसलै गले लाया, अज्ज केवट भी रोआ दा ते भगवान भी रोआ दे, पूरी सभा निहाल होई गेई। उस समें भगवान आखा दे, "केवट, बड़ा कर्जा तेरा मेरे उप्पर, अज्ज ते कुछ मंग मड़ा। उसलै ते मैं बनवासी ही, हून ते मैं 14 साल दा बनवास कट्टियै राजा बनना ऐ, हून ते कुछ मंग।" ते केवट केह् मंगा दा? केवट आखा दा, "प्रभु, जे तुसें मिगी देना ऐ ते इक चीज देओ।" भगवान आखा दे, "बोल, केह् चाहिदा?" केवट आखा दा, "प्रभु, मिगी अक्खें नहीं लभदा ऐ, मैं अन्ना होई गेदा भगवान, मिगी अक्खें नहीं लभदा। जदुआं दे तुस गेदे ओ प्रभु, रोई रोई मेरियां अक्खां चली गेदियां न। प्रभु, मिगी अक्खां देई ओड़ो, इक बारी मैं थुआड़े दर्शन करी लैं, होर मिगी कुछ नहीं चाहिदा प्रभु। मन करा दा थुआड़े दर्शन करने गी। बस अजे भी कुछ नहीं मंगा दा, अजे भी भगवान कोलों अक्खां मंगा दा दर्शन करने वास्ते।" भगत गी सिर्फ भगवान चाहिदा होंदा महाराज। जिसलै आखेआ ना, "प्रभु, मिगी अक्खें निं लभदा, मिगी अक्खां देई ओड़ो।" भगवान ने सिरा पर हत्थ रक्खेआ, जि'यां सिरा पर हत्थ रक्खेआ, केवट दी अक्खें च लो आई गेई महाराज, अक्खें लब्भना शुरू होई गेआ केवट गी। जिसलै केवट अक्खां खोलदा ते सामने प्रभु गी दिखदा ऐ, बस दिखदा गै रेही गेआ महाराज। अक्खां खु'ल्लियां न, टपक टपक कीते अत्थरू डिग्गा दे न। बस आखा दा, "प्रभु, हुन जेह्ड़ी बाकी उम्र बची ऐ, ओह् तुसेंगी दिखदे दिखदे लंघी जाए। भी कक्ख निं मंगा दा, मिगी सिर्फ तू सामने रौह मेरे, बस तुगी दिखदा रौह।" दिला ठैहरेआ यार दा नजारा लैन दे, कोई गुरां नूं प्यार वाली गल्ल कहन दे, कोई सज्जना नूं प्यार वाली गल्ल कहन दे। दिला ठैहरेआ यार दा नजारा लैन दे। दिला सबर भी कर, बने दुख भी तू यार। दिला सबर भी कर, बने दुख भी तू यार। दिला अज कर्मां च दुख न ते दुख रहन दे। दिला अज कर्मां च दुख न ते दुख रहन दे। दिला ठैहरेआ यार दा नजारा लैन दे, कोई गुरां नूं प्यार वाली गल्ल कहन दे, कोई गुरां नूं प्यार वाली गल्ल कहन दे। दिला ठैहरेआ यार दा नजारा लैन दे। दुखी दिलां दियां आवां, सतगुरु मेरियां सदावां। दुखी दिलां दियां आवां, सतगुरु मेरियां सदावां। दिला अज डुबदी ऐ बेड़ी ते डुब जान दे। दिला अज डुबदी ऐ बेड़ी ते डुब जान दे। दिला ठैहरेआ यार दा नजारा लैन दे, कोई गुरां नूं प्यार वाली गल्ल कहन दे, कोई सज्जना नूं प्यार वाली गल्ल कहन दे। दिला ठैहरेआ यार दा नजारा लैन दे। दिला ठैहरेआ यार दा नजारा लैन दे। भगवान आखदे, "केवट मंग, होर कुछ मंग।" आखा दा, "प्रभु, याद करो, 14 साल पैह्ले तुसें केह् आखेआ हा कि मैं तेरे झोंपड़ी च चरण पांग।" प्रभु, एह् सामने मेरी झोंपड़ी, बिरले बिरले कक्ख न। प्रभु, गरीब दे घर कोई नहीं आंदा। प्रभु, चरण पाई ओड़ो, मेरी झोंपड़ी भी अमर होई जाए। उस्सै समें प्रभु केवट दी झोंपड़ी च गए। हाय हाय, ओह् झौंपड़ी दी शान बनी। उस गरीब दे घर जिसलै भगवान गे, ओह् मालो माल होई गेआ, अपनी गरीबी भुल्ली गेआ, अपने दुख भुल्ली गेआ, अपनियां मुसीबतां भुल्ली गेआ। बस इ'यै चेता कि मेरा प्रभु मेरे घर आया। आखन लगा, "भगवान, अज्ज पता लगा कि तू गरीबें दा यार, तू दुखियें दा यार। अज्ज पता लगा भगवान, तू गरीब दा यार।" मेरा सतगुरु यार गरीबां दा, मेरा सतगुरु यार गरीबां दा। की लैना बड्डियां बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा। मेरा सतगुरु यार गरीबां दा। छोटा बन के देख नजारा, छोटा बन के देख नजारा। दसवें विच मिले गुरु प्यारा। दसवें विच मिले गुरु प्यारा। वेख लै सिमरन करके, मेरा सतगुरु यार गरीबां दा। ओ वेख लै सिमरन करके, मेरा सतगुरु यार गरीबां दा। की लैना बड्डिया बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा। की लैना बड्डिया बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा। मेरा सतगुरु यार गरीबां दा। तो उस मौके भगवान झौंपड़ी च जाइयै आखा दे, "कुछ मंग।" आखन लगा, "प्रभु, मैं तुसें राजा बनना दिक्खना चाहना, मी कन्नै लेई जाओ भगवान। प्रभु, मी कन्नै लेई जाओ, मैं कुछ नहीं मंगन।" हनुमान ने सिफारश कीती, भगत है ना, भगत भगत दी सिफारश करदा है। हनुमान आखन लगा, "प्रभु, एह् गरीब मरी जाग जे तुसें कन्नै नहीं लेता, इसी भी ब्हाली लैओ विमान च।" केवट गी भी भगवान अयोध्या लेई आए, अपने कोल लेई आए, क्योंकि उसी भगवान चाहिदा हा। अज्ज कथा गी इत्थै विराम। कल भरत दी कथा होग, भरत मलाप होग राम कन्नै, बड़ी सुंदर कथा कल। और परसों एह् जग मुक्की जाना, परसों बड्डा भंडारा, कल तुसें लप लप चौल, कोई दाल, जो भी भंडारे च पानी ऐ, ओह् तुसें कल लेई आनी। परसों, कल लिआंगे ते परसों थुआड़ी भंडारे च पौग। और परसों बड्डा भंडारा, कन्नै संट बरी तुसें परसों धाम ऐ। इ'यां तुस इक इक जना औंदे हे, परसों तुसें सारे टब्बरें औना, रिश्तेदारें गी भी फोन करी लैना। ते सारे परसों इत्थै लंगर खाना, ते कल तुसें लप लप जेह्ड़े कोई दान पुन्न करना, ओह् कल गै करी ओड़ना, जेह्ड़ा परसों भंडारे च पेई जाए। परसों एह् कथा मुक्की जानी, बस कल्ला ही ध्याड़ी रेही गेई ऐ। आओ, इक भजन गाने आं निक्का जेहा, ते फिर आरती लेई पंडित जी आरती त्यार करा दे न, तुस भजन गाई लैओ। नी मैं कमली शाम दी कमली, नी मैं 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 कमली, कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, ताली मारिए। कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, शाम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमली, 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 नी मैं कमली, गुरां दी कमली, नी मैं कमली, कमली, मैं कमली। मैं कमली श्याम दी। कमली, मैं कमली। जय हो। ताड़ी मारिए। हरि बोल। जय हो। जय हो। जय हो। जय हो। जय हो। राधे। इक गल्ल दस्सो, बाकी आह्लें दे गोडे पीड़ां न गे। भगवान दे अग्गें नचगे ओ ते इ'यै लेइयां खुशियां थुआड़े घरें जाग। जिंदे जिंदे गोडे पीड़े ना, ओह् बेही रवो। हरा मालिक सानू कमली कीता। हरा मालिक सानू कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। ताली वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। भुल्ल गे सौह्रे पेके नी ओए। भुल्ल गे सौह्रे पेके नी। ओए आ श्यामा सानू गले नाल ला लै। आ श्यामा सानू गले नाल ला लै। उजड़ी नूं गोरियां वेगे। नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमली, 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 नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। जय हो। ताली मारिए। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। हरि बोल। ओए रोगन रोगन हर कोई कहंदा। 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 मैनू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। ओए आ श्यामा मैनू गल नाल ला लै। आ श्यामा सानू गल नाल ला लै। आ श्यामा सानू गल नाल ला लै। आ श्यामा सानू गल नाल ला लै। मेरे कमल श्याम दे कमली, मैं कमली, मैं कमल श्याम दी कमली, मैं कमली, मैं कमल श्याम दी कमली, मैं कमली, मैं कमल श्याम दी कमली, मैं कमली, मैं कमली, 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 कमल दुराते कमली, मैं कमली। मैं कमल श्याम दी कमली, मैं कमली। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो, जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल, हरि बोल। जय हो, जय हो। जय हो। श्याम दी खातर पींगां पाइयां। श्याम दी खातर पींगां पाइयां। सब सखियां मैं झूटन आइयां। सब सखियां मैं झूटन आइयां। श्याम दी खातर पींगां पाइयां। श्याम दी खातर पींगां पाइयां। सब सखियां मैं झूटन आइयां। सब सखियां मैं झूटन आइयां। जे श्यामा तुसीं आप नहीं आना। जे श्यामा तुसीं आप नहीं आना। ओ गोली दे कमले, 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 कमले श्याम। कमल श्याम दी कमली, नी मैं कमली, कमल श्याम दी कमली, नी मैं कमली।